चैतन्य बापू की जय। विष्णुदास भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आजेरो ई कार्य। हा। ये हमारे नानीन जातानी आज 13 दन वेगे। सोनाबाई धनु राठोड याडीन जातानी आज 13 दन वेगे। आणि येरे कार्यक्रमे सारू हमारा आदरणीय मोहनजी महाराज येंद्रो सुद्धा आगमन वेगो छ आणि उंद्रो बी कार्यक्रम वेवाळो छ हमारे नंतर। तो एक आसो एक कार्यक्रम एक आगळा वेगळा हेगो की घणे कार्यक्रम देखाचा हम, पण जो ये हमारे नानीरो ई कार्य वेरो छ, हा, आसो कार्य एक दुर्लभ देखेन मळस। हमार सामू अतरा लोक जमेनी। हा, पण ई कोई याडी पुण्यवान र, कारण हा ई वर्ष ई पुण्य पावती देखेन मळरीस। हा, नसता देखाचा केरी केरी मटी सदेरी वेनी, दाढा सदेरी वेनी, तेरावी तो घणा घणा मरेगी। हा। पण ई कोई पुण्य आत्मा, हा, आयुष्यभरन याडी भगवंतेर नामेर चिंतन किदी, हा, आणि ये संसारेर माई एक ईसारी एक आछो एक बाग आछे प्रकारे लगान चलेगी। हा, करतानी ईसारी घरेवाळेर बी सुद्धा आज हळहळ देखेन मळरीच। हा, करतानी ओ जायवी आत्मान पवित्र परमात्मान प्रार्थना करू छु, ए सेवा भया, तारे सामू जो ये याडीरो जीवात्मा छ, एन चिरकाल शांती द, आछी जागा द, ईज अपेक्षा बाळगा आणि चालू भजने सुरुवात करा। रंगच। हा, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्मन्त्रं, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की जय। पेलो भजू छु राम दुसरो न। पेलो भजू छु राम दुसरो न। लक्ष्मण रामेरी गरज सारो रा। हा। कताणी ब्रह्मांडेरो नायक। हा। पवित्र परमात्मा, जगद्गुरु सेवा भाया। हाव रे। हा। ए समाजेर एक कुळदेवेन चलेगो। हा। हा। संत के लागे, समुद्रे परम लाल छेनी गोरमाटीन कोई, सेवा भायाती मोटो देव छेनी। छेनी। आसो पवित्र परमात्मा। हा। ए समाजेर माई आयो। आयो, आयो। अन तमेन हमेन। हा। हाई एक बेसेर शिकायो। हा, बरे। मालम रो गोरमाटीन। हा। खाना पीना रान में, आमस पुनव पान में गोरमाटीन काई एक कळतो तो कोनी। कोनी। पण ओ पवित्र परमात्मारो उपकार। हा। हा। कताई तम हम आजी बेसेर शिकगे। हाव रे। हा, करा होत। ओ सेवा भाया हाक मारे आणि चालू भजने सुरुवात करा। हा। हे साहेब के लागे? हा। सगुणा रुडियानी। नावे न लगानी। जगदंबा रुडियानी। नावे न लगानी। करणी के लागे, सगुणा रुडियानी ये, हा। नावे न लगानी। लगानी। हा, याडी, तू, हा। चराचरे माई वसेवाळ चैतन्य शक्ती आदि मायाची। हा। आजच कोनी, हा। परंपरा ती। हा, ओ याडीर नामे स्तुती करते आवाचा आणि करेवाळ छा। जरूर। हा, ए भजने पर अशोक केशव राठोड, ए दादीरो पोतो, एंदुरे समती 101 रुपया देर मी आवच। लक्ष्मण उमाजी राठोड, एंदुरे समती 51 रुपया। चंद्रकांत वामनराव राठोड, engineer, Indian army, हा, सॉरी, हा। हा, एंदुरे समती 101 रुपया देर मी आवच। आणि दिगंबर शिवाजी राठोड, एंदुरे सम सुद्धा 51 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। उतर आज कोनी कच? हा। हे भक्त दरबारे मा शीश झुकावे। रोते रोते आवा याडी, हसे हसे जावे। रोते रोते आवा याडी, हसे हसे जावा। सत मार्गे न लगानी। नावे न लगानी। जगदंबा रुडियानी। नावे न लगानी। कमलबाई अंबादास जाधव, रेवाळ सुरडवाडी। हा, एंदुरे समती 51 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, उतर आज कोनी कच? हा। आये धनवान याडी कोई निर्धन। आये धनवान याडी कोई निर्धन। हे दृष्टी ऊपर सेरे एक समान। दृष्टी ऊपर सेरे एक समान। रोगीरो रोग मिटानी। जगदंबा। मन के लागे, आये धनवान याडी कोई निर्धन, हा। दृष्टी उपरसे रे एक समान। हा। संत के लागे, हा। दीपकाच्या अंगी नाही दुजाभाव आणि चोर आणि शाहू सारखा। हा, ओ याडीर शेरे ऊपर दृष्टी समान छ। हा, हा। पण आपणेन काई करायची आपणे हातेर माई छ। हा। पण आपणेन चोरी करन जायेर छ, हा, क आछो कर्म करन जायेर छ, ये आपणे हातेर माई छ। हाव नी। हा, संत के लागे, बूंद बूंद से दया हरि की बरसे अंबर से, हा। तू क्यों खड़ा ओट में पगले भीगन के डर से। वा रे वा। पाणी पडच, हा। पण पाणी है नु कच काई, हा। या तर पापी जागा छ, हा। वो तर आछ जागा छ, कच काई पाणी सारी धोधान ले जावच। हा वा। पण ई मनक्या हुशार। हाव नी। काई करच? काई? पाणी आभाळ जर देखली तो, हा। आंघड्या घर गाठेर करच। हाव नी। आणि एकला घरेम जान जपगो रे जपगो। हाव। बार कतराई पाणी पडे तो काई लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। हा, पण सारी पाणी पडतानी सारी धरती हरी भरी हे जावच। वे जावच। जना हे घरेम येर बुंद्या कच, म का कोनी हरो भरो ह्यो। हा। हा? हा, कतेती हरो भरो वीस तू? अरे तू मैदानेम उतरोच कोनी। हा रे। तू भिजायच कोनी। हा। हरो भरो वीस काई? कोनी वेवाळो। हा। हरो भरो वे सारू, वो मैदानेम उतरणू लागिये। हा, ओन भिजाणू लागिये। हा। जना हरो भरो विये। हा। हा, तम हम से आज ये मैदानेम नाम रूपी वर्षारे माई, तम हम से भिजारे छा। हा। हा, तम हम से सुखी बण जायवाळ छा। हा रे। हा, कोई कच म घरती सामळरो तो रे कच। हा। हा, घणो भजन आछो लागरो तो। हा। हा, पण अशोक तिलकचंद राठोड, ए ढवळकेवाडी तांडेरो सरपंच, हा, ए सरपंच साहेब समती 501 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। अंकुश प्रभु राठोड, एंदुर समती 51 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। कोई कोई कच म घरती भजन सामळरो तो। हा, वा, वा। अरे, तोन कान इजाजत देना के। हा, वा। सामळ घरती भजन कता। हा। तोन आखी इजाजत कोनी दिनी। हा। चाल रे, कोई संतेरो मेळो छ। हा, वा, देख ल। हा, देख ल। हा। हा, मनक्या ई शरीर गुलाम बणो ह्योस। हा, वा नी। हा। पछ मेरो भजन छ। हा। ते श्रवण करते जावा। हा रे। आणि कान पवित्र करा, हा। हृदय पवित्र करन चले जावा। हा। हा, एक साहेब के लागे? हा। बोला, बोला रे सेवालाल बोला। मधुकर जेमा राठोड, पेमा, घोळे वे जाव बडा सामळे। हा, मधुकर पेमा राठोड। हा, ए मामारे समती 51 रुपया देर मी आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कच, हा। बोल बोल रे सेवालाल बोल। हा, ई नरदेह मळो अनमोल। अनमोल। हा, आसो, ई नरदेह पुन्हा मळे करन कोई भरोसो छेनी। छेनी, छेनी। मळे काई? मळे। आंधळेरे टाळीर माई कागला सापडगोस। हा। हा। आणि हाऊ आंधळो काखेर माई घाल लिदो। हा। काखेम घाल लिदो आणि डबल कागला धुंडेर प्रयत्न कीदो। हा बा। हा, वजायो टाळी। हा। काखेम रे बी गमा दिनो। हा बा। हा, जो आपल्यानी अनमोल मळगो नरदेह। हा। हा, ई है नु वाईफट न गमा जाव। हा रे। एरे सारू भगवानेर नामेर स्तुती करो, हा। भजन करो। हा बा। हा, उतराच मन केले नरदेह मंदिर सोनेरी काया रे। हा। दुबार मळेवाळ छेनी चली जाहे वाया। हा। दुबार मळेवाळ छे रे। मळेनी, हा, ई वाई न जावा। हा। एरे सारू भजन करो, हा। सत्संग करो। हा। हा, ई न आते भी कम से कम भजन सांभळते तरी जाओ। हा, जरूर तमारे जीवेर उद्धार वे जाय। जरूर। हा, उतराज कोनी कच? काय? नरदेह मळो अभागेन कोनी कळो रे, नरदेह मळो अभागेन कोनी कळो रे। नरदेह मळो अभागेन कोनी कळो रे, नरदेह मळो अभागेन कोनी कळो रे। हे साधु संत केरे पण वात कोनी सणो रे, साधु संत केरे पण वात कोनी सणो रे। साधु संत केरे पण वात कोनी सणो रे, साधु संत केरे पण वात कोनी सणो रे। चवऱ्यासीम खाई छ झोल, नरदेह मळो अनमोल बोला। ए बोला रे सेवालाल बोल, नरदेह मळो अनमोल। हो, हो। कारण के लागे। हा। नरदेह मळो, पण अभागेन कोनी कळो। हा। साधु संत केरे पण वात कोनी सणो। हा। साधु संत बरकार बरकार केरेच। हा। पण सांभळगे। हो। हा। जेरे जीवेरो भलो हेगो। हा। अन जे सांभळेच कोनी। हा। हा। वो नूज वे लाकरेच आयुष्यभर। हा। हा। हमारे एक महाराज तो। हा, बरे। सदोदित एक वाक्य केतो तो। हा। जेन संतेरी वाते कळगी, वोन बाटी मळगी। अन जेन संतेरी वाते कळी कोनी, हा, हा, तो नुजीच काते हिंडरेच बस। हा, बरे। हा, ओरे सारू साधु संतेरी विचार सांभळते जायचे। हा। हा, अन वो विचारेती आपले जीवनेरो, हा, उद्धार कर लेयचे। जरूर। उतराज कोनी कच? काय? जीवन जिंदगी चार दाणेरी रे। हा। जीवन जिंदगी चार दाणेरी रे। जीवन जिंदगी चार दाणेरी रे। जीवन जिंदगी चार दाणेरी रे। एक दन वेवाळी रात अंधेरी रे। हा। एक दन वेवाळी रात अंधेरी रे। एक दन वेवाळी रात अंधेरी रे। एक दन वेवाळी रात अंधेरी रे। वोन काळ बलाव देना झोल, नरदेह मळो अनमोल बोला। बोला रे सेवालाल बोल, नरदेह मळो अनमोल। हा। कारण का जीवन जिंदगी चार दनेरी रे। वा, वा। हा, एक दन वेवाळी रात अंधेरी। हा वा। एक दन तमारी हमारी सी रात अंधेरी वे जायवाळ। जरूर। हा, संत के लागे, सुबह का बचपन खेलते देखा। हाँ। सुबह का बचपन खेलते देखा, दोपहर की मस्त जवानी। हाँ। शाम का बुढ़ापा ढलते देखा, तो रात को खत्म कहानी। हाँ। हा, खत्म कहानी वे जाय रे। अरे। ओरे सारू ई जीवन अनमोल छ। हाँ। एक एक दन आपण वाई जारे छ। हा। हा, वाई न जाव, हा। पण भगवानेर नामेरो भजन करो। करो। हा, उतराज कोनी कच? नामेरी महिमा अगाध भारी रे। हा, हा। ए नामेरी महिमा अगाध भारी रे। नामेरी महिमा अगाध भारी रे। नामेरी महिमा अगाध भारी रे। हे भजो नाम वोती उधर नर नारी रे। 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 गजानन केरो नामेरो वेनी मोल तोल, नरदेह मळो अनमोल बोला। बोला रे सेवालाल बोल, नरदेह मळो अनमोल। हा, हा, हो। कारण के लागे, नामेरी महिमा अगाध भारी रे। संत ईश्वरसिंग बापू के लागे, नामेरी महिमा अगाध भारी, तरगे जीव हजारी। हा। ए नामेती हजारो जीव तरन चलेगे। हा। एके शाळेरे समोरेन दी पोलीस एक व्यक्तीन पकडन लेई जारे। वा, वा। पकडन लेई जारे जना बारीक बाल बच्चा। हा। मास्तरेन विचारे, गुरुजी, दी पोलीस ये मनक्यान पकडन ले जारेच, का ले जारेच, के लागो। हा नी। जना गुरुजी रेन कच, बेटा, एक तो ई चोर विय, ई डाकू विय, काहीतरी करमेलोच के लागो कुटानो, जना दी पोलीस पकडन ले जारे। ले जारेच। हा। पोलीस पकडन चलेगे। एक दी चार दनेर बादेर माई पुन्हा पोलीसेर फौज, आंगई 10-5 पोलीस, लारई 10-5 पोलीस, अन माही एक मनक्या। हा। माही एक मनक्या लेताणी वोज रस्ताती जारेच। वा। जना जारे जना आजी गुरुजीन वो विद्यार्थी विचारे। देखो के लागो, उनरो विचार करे। वोदनेरो पोलीस के लागो, वोदनेरो माटी काहीतरी नानक्या डाकू र के लागो। पण आजेरो हाई मोठो डाकू छ, येर लार पोलीस मायन दळस के लागो। काई? आजेरो मोठो डाकू छ। हा। पण विचारे मास्तरेन जान कच, गुरुजी, वोदनेर पेक्षा के ला हाई मोठो डाकू वेणो के लागो। हा। जना गुरुजी रेन कच विद्यार्थीन, बेटा, वोदनेर के लागो, जे व्यक्तीर हातकडी घालन ले जारे ते, हाऊ के लागो पोलीसेर ताबेम हेतो के लागो। वेतो। पण आजेरो जे व्यक्ती छ हाई माहीरो, ये पूरे पोलीस वोर ताबेम छ के लागो। हावनी। काई? ये पूरे पोलीस वोर ताबेम छ। एक तो कोई आमदार हेणो, खासदार हेणो, मंत्री हेणो के लागो ई। हाव। तो, हा, बंदुकी लेताणी आंग आंग छ, लार लार छ। म्हणजे कोईतरी मोठो व्यक्ती छ के लागो। अच्छा। म्हणजे एर अर्थ के लागो, हाई मनक्या पूरे पोलीसेर ताबेम छ। हावनी। जसो की संसारी जीवेन काळ जको दबान पकडच। काई? संसारी जीवेन काळ दबान पकडच। आणि साधू संत जको ओ काळेन दबा दबान मारच। हा, आवडी ताकद छ। संत के लागे, जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय। हा, माथे पग देर ताकद ए साधू संतेर माई छ। हा, म्हणजे साधू संतेर तम हम शरण जाई चाय। एक जाय पर संत ईश्वरसिंग बापू के लागे, उठो उठो रे मारा गोरो। हा, ए भजने पर संतोष बालासाहेब पवार, इंदूर समिती 101 रुपया देर मी आवछ। धन्यवाद, धन्यवाद। नंदकुमार सुले काय? तिलकचंद राठोड, हा, तांडेरो नायक, हा, इंदुरे समिती 201 रुपया देर मी आवछ। धन्यवाद, धन्यवाद। हा, कारण कच, उठो, उठो रे मारा गोरो। भजन हरिरो करो। उठो, उठो रे मारा गोरो, भजन हरिरो करो। उठो, उठो रे मारा गोरो, भजन हरिरो करो। उठो, उठो रे मारा गोरो, भजन हरिरो करो। हे सरे परिया काळ भमरो। सरे परिया काळ भमरो। डबल नेरो। सरे परिया काळ भमरो, सरे परिया काळ भमरो। क्रोध घाला रो घेरो, भजन हरिरो करो। उठो, उठो रे मारा गोरो, भजन हरिरो करो। हे गोविंद गोविंद हर घडी भजलो, गोविंद गोविंद हर घडी भजलो, गोविंद गोविंद हर घडी भजलो। संसारेरो कारज सारो, भजन हरिरो करो। उठो उठो रे मारा गोरो, भजन हरिरो करो। कारण संत ईश्वर सिंग बापूरेन कच। हा। उठो, उठो रे मारा गुरु, भजन हरिरो करो। करो। आपण सुते छा काई? हा। कोनी। हा, पण आपण सोयेर नाटक बी कर मेले छा। हाव ना। कोनी का? हा। साधू संत बरका बरकान केरे छ। हा। उठो। हा। संत के लागे, जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा। हा। हा। भगवानेरो भजन कर के लागो। हा। सरे परिया काळ भमरो, हा। क्रोध घालरो घेरो। हा। बरे सारू कच, हा। गोविंद गोविंद हर घडी भजलो, हा। आणि संसारेरो कारण सारो। हा। संत तुकोबाराय के लागे, हा। भांडता बोला, कांडता बोला, हा। सर्व कार्य करता हरी बोला। हा, भगवानेरो नाम सदोदित मुखेम रेद। हा, जरूर पछी असे कार्य आवच। जरूर। शेवट। हा, ई जीवनेरो शेवट गोड वच। हा, नीत पछ गोड आपणो हेरोज पछ। हा। आपणो काई काई वच मालम छेई छा। हा, ओरे सारू कच। हा। सत धर्मेती करो कमाई। सत धर्मेती करो कमाई। सत धर्मेती करो कमाई। लेकीती पेट भरो, भजन हरिरो करो। उठो, उठो रे मारा गुरु, भजन हरिरो करो। हा, सत धर्मेती करलो कमाई, हा। आणि नेकीती पेट भरो। हा। हा। काई करो? हा बरे। चोरी करन पेट भरो करन छ काई कधी? छेनी। हा, नेकीती पेट भरो, सत धर्मेती करलो कमाई। हा बा। सत्य कमाई करो। हा। हा, हमारा गुरुजी के दे कराई कराई। हा। हा। हरी नामेरी बँके माई। हरी नामेरी बँके माई। राम नाम धन कर जमा। हरी नामेरी बँके माई। राम नाम धन कर जमा। हे नाम धन कर जमा। शेवटी आया तोला गमा। राम धन कर जमा। शेवटी आया तोला गमा। हा, हो। काई के लागे? हरी नामेर बँके म राम नाम धन कर जमा। हा। हा। ये SBI बँके म कोनी के लागे। हा, हा। हा। हरी नामेर बँके म राम नाम धन कर जमा। हा। अन हाऊ धन जमा करतो र। हा बा। हा। शेवटी तोन काम आयो जाय। आये बा। हा। एक गामेर म एक साधू महात्मा आयो। हा। हा। महात्मा आयो आणि, हा। महात्मान लोकांनी विचार लाग, हा। महाराज, हा। हमार घरान जेवण करो नी कलाव। हा नी। हा, जेवण करो। हा। पण महाराजरेन कच, हा। जो काई खरो बोलच कलागो, वरेच घर म जेवण करूच कलागो। करूचू। काई? हा। जे खरो बोलच वर घर म जेवण करूचू। हा, नी। अवांतर जागे करू नी कलागो। हा, हा। पचा खरो बोलायला मनक्या के बरो होटो सरक बिचारे। हा, बने। आपण जिंदगी म कधीतरी खोटो बोलाचा। बोलाचा। होटो सरक गयो। हा, बे। हा, पण एक वयस्कर मनक्या आवगो। हा। हा। अन महाराज कच, महाराज, हा। म खरो बोलूच कलागो। हा, बे। मार घर जेवणेन चाल। हा, बने। चालतो, पण मार आंगड्या प्रश्नेर उत्तर दे कलागो तो जाऊ छु। हा, बे। हानू आऊ नी। हा, बे। काई? पचोरेन कच, तोन बेटा कतरा छ? जना उरेन कच, मन एकच बेटा छ कलागो। आप जे काई बाजून बेटे ते खोटो बोलेला केवाळ। उरेन कच, अरे आपण तो एक पट खोटो बोला सरकला, पण 10 पट खोटो बोलरोच कलागो। हा बा। हा, हा। ये ना, के हेन एक बेटा, पण येन बेटा तीन बेटा र। ई तो आपल्यापेक्षा सात लबाडच कलागो। हा बा। हा, तीन बेटा छ न एकच बेटा केरोच कलागो। आई घणो खोटो, हा। बोलरोच कलागो। आजी थांबो। आजी विचारो ना। हा। महाराज। हा। तारकन बँक बॅलन्स कतराक छ? मारकन कला फक्त काई? 3000। बँक बॅलन्स केतेक साथ आबू करोडपती मनक्या। हा बा। अन ऊ केरो मारकन कला फक्त 2500 रुपया छ कलागो। हा। काई? हा। 2500 रुपया छ। पच तो लोक ज्यादा बुका तोडे लाग। अरे तो करोडपतीच कलागो, यात्रा खोटो का बोलरो ये? का बोलरोच कला? हा। आजी विचारे। हा। प्रश्न विचारो संत। हा बा। हा। तोर तार वय कतरी छ कलागो। हा। काई कच? हा बा। तार वय कतरी छ? आबू के ना 70-80 वर्षेरो मनक्या डोकरा। हा बा। अन ऊ केरो मार फक्त वय 30 वर्ष छ कलागो। हा बा नी। पच तो लोक जास्त जी करे लाग। हा। जना ऊ संतेन रेन कच, हा। महाराज, आओ। ये लोक जे देख रे छ, हा। इंदुर हाव भाव परेन कूचू कलागो। हा बा। म बोलरो जको सत्य बोलरो छू, उन वाटरोच म खोटो बोलरो छू। हा बा, हा बा। कु मन केन तीन बेटा छ कलागो। हा बा। काई? केन बेटा तीन छ। पण मार एकच बेटा सांभळच कलागो। हा बा। पण ऊज मार बेटा खरोच। हा बा। हा। दुसर काई कलागो? हा। सांभळेन बेटा, बापच मानेन तयार छेई, तो काई बेटा कू कलागो। हा। दुसर वात केलागो। हा। मारकन करोडोती जायदाद छ केलागो। छ। वोर कोई मेळ छेनी। छेनी। पण अतरा येर माईती। हा। फक्त केलागो, धार्मिक कामेर माई फक्त 2000 रुपया अबे लोक मार आयुष्यम खर्च व्हेस केलागो। हा। बस, ओच 2000 रुपया मार कामेर छ, ई कमाई से आताच रे जायवाळ छ, हा। अन आजी खान पीन घरे लोक मनच गळे देवाळ छ केलागो। काई? हा। अन आजी केलागो, तिसर वात, आयुष्य मार 70-80 वर्षेर वय वेगो केलागो। वेगो। हाव। पण 50 एक वर्ष। हा। वो कू चलेगे मन कताईच कोनी कळो केलागो। कोनी कळो। काई? हा। हाव, कू चलेगे, काहीच मेळ छे। छे। पण 30 वर्षेर माई मन खरोखर जन्म होती वर कळो। कळो। म संतेरी वाते सांभळ रो छु, वो वाते पर चाल रो छु। हा। माळ घाल दो, गुरु कर लिदो, वोतीती केलागो मार खरोखर जन्म वोतीती अंग व्यो केलागो। ई लारेर जन्म काई केलागो? हाव, जवानीम काही सदरो कोनी केलागो, काही खादो, काही पीदो, कुरो, हा। केर केर घर घालो, काही मालम छे केलागो। वा। पण वोतेती वरलो आयुष्य मारो खरोच केलागो। हा। तो मनक्यार जीवन। हा। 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 ए भजने पर गजानन केशव राठोड याडीरो पोतो इंदोर सामती 101 रुपया, रमेश वामनराव राठोड मुंबई पोलीस इंदोर सामती 101 रुपया देन आवच। धन्यवाद। श्रीराम विश्वनाथ राठोड महातपुरी झिलकरी, हा, ए झिलकरी भाऊरे सामती 51 रुपया, भानुदास उमादास उमाजी राठोड जमादार साहेब हमारे मामारे सामती 51 रुपया। किसा बाई? बाई छ रे, स्त्री। किया बाई काई छ? हा, किसाबाई श्रीरंग चव्हाण इंदोर सामती 21 रुपया, मुक्ता प्रकाश चव्हाण मुंबई पोलीस एन सामती 51 रुपया, विमलबाई प्रभू राठोड इंदोर सामती 21 रुपया, जनाबाई हरी चव्हाण पिंपळदरी इंदोर सामती 21 रुपया, राजूबाई बाबू चव्हाण इंदोर सामती वागदरा एन सामती 21 रुपया, लक्ष्मण देवराव चव्हाण एन सामती 11 रुपया, पारुबाई के देवराव चव्हाण इंदोर सामती 11 रुपया, राम बालाजी चव्हाण एन सामती 21 रुपया, लिंगदरी तांडा, हा, पिंपळदरी तांडा, सोमेश राजेभाऊ जाधव इंदोर सामती 21 रुपया, सुरळवाडी तांडा, मारुती हरी पवार एन सामती 51 रुपया, मालेवाडी तांडा, मोकिन चव्हाण एन सामती 51 रुपया, पिंपळदरी तांडा, शिल्पा यशवंत चव्हाण एन सामती 21 रुपया। काई जी? लाडकी पोती काय? हा, लाडकी पोती। ये बाईरे साम सुद्धा 21 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद। उतराच सचिन माधव राठोड एन सामती 21 रुपया। जे लागिये जको बोलू छु, म बोले सारूच आमेलो छु। हा। हा। चालेल मग। पण तम काई से चलबिचल करे लगत, पण मन काई बोलताय। हा, म बोलू छु। हा, कारण कसं, तीर तोप तलवार न बरची, न बंदूक चलाए। हे मुठी बांधतानी आये बेगे, हात पसारण जाळो रे, हात पसारण जाळो रे, हात पसारण जाळो रे। हे केरो ज्ञान सांभळो संत जन, करणीरो फळ पाये रे। हुशियार रे रे, नगारिया मा चोर आये रा। हे जागृत रे रे, नगारिया मा चोर आये रा। करण केलागी, मुठी बांधताणी आयो जगेम, हात पसारण जाळो र। हा। हा। मुठी बांधताणी आयेचा, हा। हात पसारते जायवाळ छा। जरूर। हा, पण सेती आछो बोलन जावा, हा। सेती मिठो बोलन जावा। हा। हा, आणि आब बोलवत। हा। खरं ना? कारण कस? हा। आपल्यान आज एकी रखाडेर गरज छ आज आपल्यान। हा। आणि एकी विय, हा। तोज आपलो काहीतरी व्हेवाळो जाते ती अंग। हा। हा। नी तो पछ आपल्यान खूब वेळ लायवाळ छ अंग हेरदने। हा। हा। आणि आपण आप कम से कम बाहेर लोक उरतू रेगो, पण आपणे आपल्यान तरी वळख द्यायची आहे, आपणे आपल्यान तरी सुद्धा बोलीची आहे। हा। नाही तर आपण कधी कधी देखाचा, हम कधी ऑफिस जर गे समजरो। हा। आपलं मन कॅच करा, आपण गोरमाटी बोलेर प्रयत्न करायचा। हा। आणि आपल्याला गोर मराठी बोलेर जावा। हा बा। कुठले तुम्ही? अरे आपण नाम देखन बोलायचा म्हणून। हा बा रे। हा, राठोड येतो, दुसरी जाते जाधव, पवार जर काही होतं म्हणून क्या आरबळाच बोले। हा। पण जर राठोडी वेनी तो जरूर वाटच की या दुसरो जातेरो छेजनी। हा, पण ऊ कधी कधी आपण टाळेर प्रयत्न करच। हा। हनु न टाळता आपलो मनक्या आपणेन कन करेर प्रयत्न करा। हा। हा। एक जागे मार भजन छ। हा। भूल मत रे छोरा। तार बोली भाषा बंजारा रे। भूल मत रे छोरा, तार बोली भाषा बंजारा। भूल मत रे छोरा, तार बोली भाषा बंजारा। हा, देखो, लारेर काळेम काई वाटो कोनी, पण आबेर नवयुवक छिचा पर कतई घरेर माई सुद्धा गोरमाटी बोल रे कोनती। हा, मराठी मस। बाल बच्चान गोरमाटी कतई आयेवाळ कोनी भविष्य काळे। हा, तमेन कतरी कोचिंग लगावं लागे गोरमाटी बोले सारू। हा। पच ई आपलो समाज अन आपण बोली भाषा आपण हातेती लुप्त कररे छा। ई लुप्त न व, जागृत रही चाय। कधी आपलो मनक्या दिखागो, अभिमानेती बोली चाय। जय सेवालाल, जय सेवालाल। हा। कोण रही चाय काई? तुम सट मार रही रे? हा, बडा। हो, माई लगा दिनो। हा, कारण कचा जी। हा। हे श्रीमंत हिरो नशावे जाय दूर दशाय। हे कामी आहे दोन गोरमाटी बोली भाषा। कते लगू चालिया तारो होरा, तार बोली भाषा। हे भूल मत रे छोरा, तार बोली भाषा। हे बाळा रे निजो गोरमाटी एकीरो। हे फुगडा ऊपर मत गवाई भरो। कुण हाकिया समाजेरो धुरा, तार बोली भाषा। हे भूल मत रे छोरा, तार बोली भाषा। बळ रे दो गोरमाटी एकीरो। हा। फुगडा ऊपर मत गवाई भरो। हा। पच कुण हाकिया समाजेरो धुरा। हा। कारण बळ रे चाय। आज एकलोच जरांगे पाटील काई एकलोच आंग वेगो, सारी समाज वरे लार लार वेगो। जो तम जर समजा एखादी कोई आंग वेताणी वो समाजेर ए गजानन केरो सामळो विचार। नितोरिये हात टीका सखोरा। हा। कारण कच? शाळे माई मेल छोरा, रे त आछे संस्कार। हा। करना काय पण? स्टॉप करना जाय। जाय। हा, हा, ठीक छ। हमार कार्यक्रम आताच फायनल वेगो। हा। जय सेवालाल, जय सेवा।